जगन्नाथ हर हर शंभो। आज आम आलोचना करवा हिंदू नववर्ष उपलक्षे। हिंदू नूतन वर्ष कहीं पालन कराए जानतु। हिंदू कैलेंडर अनुजाई किपरि गणना कराए समय। जनवरी 1 तारिख में समग्र विश्व में नूतन वर्षर दिवस पालन कराए। हेले भारतीय संस्कृति अनुजाई हिंदू नवा वर्ष चलित वर्ष मार्च 30 रु आरंभ हो। हिंदू नूतन वर्ष पंचांग अनुजाई चैत्र मासर शुक्ल प्रतिपदार पालन कराए। विक्रम संवत उपर आधारित कैलेंडर अनुजाई चैत्र मासर शुक्ल प्रतिपदा हजार हजार वर्ष धरी भारतर हिंदू संप्रदाय द्वारा नूतन वर्षर आरंभ भाव में पालन कराए। विक्रम संवत उपर आधारित कैलेंडर अनुसार पालन करा हिंदू नूतन वर्ष को हिंदू नव संवत्सर अर्थात नूतन संवत मध्य कहुए। नूतन वर्ष देशर नुआ वर्षर आरंभ बोली विवेचना कराए जहाँ केवल चैत्र मासरे पड़िथाए। हिंदू नूतन वर्ष कहीं पालन कराए एवं हिंदू कैलेंडर अनुजाई किपरि गणना कराए समय। चलतु से विषय जानिबा। भारतीय सांस्कृतिक मान्यता अनुसार भगवान ब्रह्मा एही दिन ठारू ब्रह्मांडर सृष्टि आरंभ करथिले। एही दिन ठारू विक्रम संवत नूतन वर्ष आरंभ होइथाए। भारतर विभिन्न राज्य में विक्रम संवत गुड़ी पड़वा उगादी आदि नाम पालन कराए। एही वर्ष एमती देखा गले हिंदू विक्रम संवत अनुसार आमर इंग्राजी नववर्ष 57 वर्ष आगे अच्छी कहुए जे विक्रम संवत इंग्राजी कैलेंडर ठारू 57 वर्ष आगे होबार कारण होची विक्रम संवत राजा विक्रमादित्य द्वारा आरंभ करा जायथिला। विक्रमादित्य ता पूर्वर मध्य थिला किंतु विक्रम संवत माने सेही दिन ठारू आमर आरंभ करा जायथिला। कारण हेउची विक्रम संवत राजा विक्रमादित्य द्वारा आरंभ करथिले। विक्रम संवत आरंभ सहित राजा विक्रमादित्य समस्त ऋण छाड़ करी तांको राज्यर लोकंकु आश्वस्ति प्रदान करुथिले। विक्रम संवत प्रतिवर्ष चैत्र मासर शुक्ल प्रतिपदा तिथि आरंभ होइताए। गाणितिक दृष्टिकोण यही संवत को सबठारु ठीक समय गणना भाव में विवेचना कराए। विक्रम संवत को राष्ट्रीय संवत भाव में विवेचना कराଯାଇଛି। विक्रम संवत पर आधारित कैलेंडर किपरि गणना कराए। विक्रम संवत आज पर्यंत भारतीय कैलेंडर एवं समय निर्णयर आधार हो रही। यह कैलेंडर सह जड़ित सबठारु वैशिष्ट्य होउची समय गणना आधार में यह वैज्ञानिक भाव में निर्मित। यही कैलेंडर माध्यम समस्त 12 मासर बाबद उल्लेख करा जायछि। एही समस्त 12 मास राशि नाम रही। इंग्रेजी कैलेंडर परी यही कैलेंडर मोट 365 दिन विशिष्ट। इंग्रेजी कैलेंडर नूतन वर्ष जनवरी 1 तारिख आरंभ होता बेले विक्रम संवत उपर आधारित कैलेंडर रे मास चैत्र मासर आरंभ होता है। यार अवधि होउची 354 दिन। अवशिष्ट 10 दिन अधिमास भाव में विवेचना कराए। ज्योतिषशास्त्र हिसाब अनुजाई एथिरे 27 प्रकार नक्षत्र वर्णना कराଯାଇଛି। एई जो दिन गुड़ाक बलिला तापरे किछि किछि दिन अंतर रे जो मल मास आसे श्रावण मास 2टा ए सब जो 2टा लेखी आसे से मेकअप हो जाए। यही एक नक्षत्र मासरे दिन संख्या केवल 27 बोली विवेचना कराए। अन्यपटे 7 वर्षर दिन संख्या प्राय 360 एवं मासर दिन संख्या होउची 30। जदियो अधिमासरे 10 दिन चंद्र वर्षर एक अंश किंतु यह चंद्रमास बदल में अधिमास बोली कहुए। कहीं नूतन वर्ष केवल चैत्र मासरे पालन कराए कौन रही यार पौराणिक मान्यता। ब्रह्मपुराण रे कहुଯାଇଛି यही दिन अर्थात चैत्र शुक्ला प्रकाश प्रतिपदा भगवान ब्रह्मदेव संसार रचना करथिले। एक अनुमान अनुजाई प्राय 1,14,58,85,123 वर्ष पूर्वे चैत्र मासर शुक्ल प्रतिपदा दिन संसार निर्माण होइतिला। एही दिन हिंदू नुआ वर्ष पालन कराजिबार मध्य अनेक कारण। यह व्यतीत विक्रमादित्य मध्य निज नाम चैत्र शुक्ल पक्ष प्रतिपदार सावछर आरंभ करथिले। हिंदू नुआ वर्ष को विक्रम संवत्सर बोली कहुए। यही वर्ष विक्रम संवत 2081 वर्ष पूरण करुछि एवं विक्रम 2023 आरंभ होउछि। चैत्र मासरे नूतन वर्ष पालन करिवार गोटे कारण हेउछि प्रकृति दृष्टि एही मास अत्यंत गुरुत्वपूर्ण। एही समय वृक्ष लता फल फूल बढ़िया पाई लगा जाइथाए। यह व्यतीत यही मासरे सकाळर पाग मध्य बहुत भल रही है। सकाळ तार मधुरता मध्य रही है। हिंदू धर्म में चंद्र एवं सूर्य को मध्य देवता भाव में पूजा करा जाइथाए एवं चंद्र पर्यायर प्रथम दिन चैत्र मासर होता है। यही दिन मध्य नुआ वर्ष पालन कराए।
ସାଧୁ ସନ୍ଥ ଋଷି ମୁନି ଚୈତ୍ର ମାସକୁ ନୂତନ ବର୍ଷ ପାଇଁ ଅତ୍ୟନ୍ତ ଉପଯୁକ୍ତ ବୋଲି ବିବେଚନା କରନ୍ତି। ଭଗବାନ ରାମ ଚୈତ୍ର ମାସର ଶୁକ୍ଳପକ୍ଷ ନବମୀ ତିଥିରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ରାମ ଭକ୍ତ ଏହି ଦିନକୁ ରାମନବମୀ ଭାବରେ ପାଳନ କରିଥାନ୍ତି। ଏହା ସହିତ ଏହି ମାସରେ ଭଗବାନ ରାମଙ୍କ ଜନ୍ମ ହେତୁ ଏହି ମାସର ଗୁରୁତ୍ୱ ମଧ୍ୟ ବଢ଼ିଯାଇଥାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ 9 ଦିନର ଶକ୍ତି ଏବଂ ଭକ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ନବରାତ୍ରିର ପ୍ରଥମ ଦିନ ଚୈତ୍ର ମାସର ଶୁକ୍ଳପକ୍ଷରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ଭାରତୀୟ ନୂତନ ବର୍ଷର ପ୍ରାକୃତିକର ମହତ୍ତ୍ୱ। ହିନ୍ଦୁ କ୍ୟାଲେଣ୍ଡର ଅନୁଯାୟୀ ନୂତନ ବର୍ଷ ସହିତ ବସନ୍ତ ଋତୁ ମଧ୍ୟ ଆରମ୍ଭ ହୋଇଥାଏ, ଯାହା ଚାରିଆଡ଼େ ଉତ୍ସାହ ସୁଖ ଏବଂ ଫୁଲର ସୁଗନ୍ଧରେ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଥାଏ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଚୈତ୍ର ମାସରେ ଚାଷୀଙ୍କ ଫସଲ ପାକଳ ହେବା ଆରମ୍ଭ କରିଥାଏ, ଅର୍ଥାତ୍ ବର୍ଷର ଆରମ୍ଭ ମଧ୍ୟ ଦେଶର କୃଷକ ପାଇଁ କଠିନ ପରିଶ୍ରମର ଫଳ ପାଇବା ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ସମୟ। ନକ୍ଷତ୍ର ଚୈତ୍ର ମାସର ପ୍ରଥମ ଦିନରେ ଶୁଭ ସ୍ଥିତିରେ ରହିଥାନ୍ତି। ଯଦି ସରଳ ଭାଷାରେ କୁହାଯାଏ ତାହେଲେ ଏହି ଦିନ କୌଣସି କାମ ଆରମ୍ଭ କରିବା ଏକ ଶୁଭ ସମୟ ଅଟେ। ହିନ୍ଦୁ କ୍ୟାଲେଣ୍ଡର ଅନୁଯାୟୀ 12 ମାସ କିଏ ସେମାନଙ୍କ ନାମ କ'ଣ ଜାଣନ୍ତୁ। ହିନ୍ଦୁ କ୍ୟାଲେଣ୍ଡର ଆରମ୍ଭ ନବ ସମ୍ବତ୍ସର ଟସର କିମ୍ବା ବିକ୍ରମ ସଂବତ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥାଏ। ଏହା 12 ମାସକୁ ନେଇ ଗଠିତ। ହିନ୍ଦୁ କ୍ୟାଲେଣ୍ଡର ଚୈତ୍ର ମାସରୁ ଆରମ୍ଭ ହୋଇ ଫାଲ୍ଗୁନ ମାସ ସହିତ ଶେଷ ହୋଇଥାଏ। ଏହି କ୍ୟାଲେଣ୍ଡର ମାଧ୍ୟମରେ ଦର୍ଶାଯାଇଥିବା 12 ମାସ ହେଉଛି ଚୈତ୍ର, ବୈଶାଖ, ଜ୍ୟେଷ୍ଠ, ଆଷାଢ଼, ଶ୍ରାବଣ, ଭାଦ୍ରବ, ଆଶ୍ୱିନ, କାର୍ତ୍ତିକ, ମାର୍ଗଶିର, ପୌଷ, ମାଘ, ଫାଲ୍ଗୁନ। ହିନ୍ଦୁ କ୍ୟାଲେଣ୍ଡରରେ ସମସ୍ତ 12 ମାସ ନକ୍ଷତ୍ର ନାମରେ ନାମିତ ହୋଇଥାଏ। ଏହା ହେଲା ଆମର ହିନ୍ଦୁ ନବବର୍ଷର କଥା। ଏହି ଦିନ ଭଗବାନ ବ୍ରହ୍ମା ସୃଷ୍ଟି ରଚନା କରିଥିଲେ। ଫଳରେ ଏହି ଦିନ ବେଶ ମହତ୍ତ୍ୱ ରଖେ ହିନ୍ଦୁ ଧର୍ମରେ। ହିନ୍ଦୁ ନବବର୍ଷ ଯେଉଁ ଦିନଠାରୁ ଆରମ୍ଭ ହୁଏ ସେହି ଦିନର ସ୍ୱାମୀ ରାଜା ଭାବରେ ଜଣାଯାଆନ୍ତି। ସୂର୍ଯ୍ୟ ଏ ବର୍ଷର ରାଜା ଭାବରେ ପରିଗଣିତ ହେବେ। ସେହିପରି ବୈଶାଖ ମାସରେ ଯେବେ ହୋଇଥାଏ ସେହି ଦିନର ସ୍ୱାମୀ ମନ୍ତ୍ରୀ ଭାବରେ ପରିଗଣିତ ହୋଇଥାନ୍ତି। 2025 ବର୍ଷ ପାଇଁ ମନ୍ତ୍ରୀ ମଧ୍ୟ ସୂର୍ଯ୍ୟ। 2025 ମସିହା ବୈଶାଖ ମାସ ଏପ୍ରିଲ 13 ରବିବାର ଦିନଠାରୁ ଆରମ୍ଭ ହେଉଛି। ହିନ୍ଦୁ ନବବର୍ଷ ଅନୁସାରେ ମାସଗୁଡ଼ିକୁ ପଞ୍ଚାଙ୍ଗ କୁହାଯାଏ, ଯାହା ଚୈତ୍ର, ବୈଶାଖ, ଜ୍ୟେଷ୍ଠ, ଆଷାଢ଼, ଶ୍ରାବଣ, ଭାଦ୍ରବ, ଆଶ୍ୱିନ, କାର୍ତ୍ତିକ, ମାର୍ଗଶିର, ପୌଷ, ମାଘ ତଥା ଫାଲ୍ଗୁନ ଭାବରେ ଜଣାଯାଏ। ଗୋଟେ କଥା ହେଲା, ଏହି ନୂଆ ବର୍ଷରେ ଆମର ଯେପରି ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି, ମାନେ ଓଡ଼ିଶାରେ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ହେଇଗଲେ ଏଇଠି ପାଚେଡ଼ି ତିଆରି କରନ୍ତି, ଯେଉଁଟାକି ଆମର ସାଉଥ୍ ଅଫ୍ ଓଡ଼ିଶାରେ ମାନେ ବ୍ରହ୍ମପୁର, କୋରାପୁଟ, କଳାହାଣ୍ଡି, ଗଞ୍ଜାମ, ଗଜପତି ଏ ସାଇଡ଼୍ରେ ଗୋଟେ ସ୍ପେଶିଆଲ୍ ଟାଇପ୍ର ପଣା କରନ୍ତି। ସେ ପଣାରେ କ'ଣ ଥାଏ, ନବାତ ଥାଏ, ଆଉ ପାଣି ଏସବୁ ଥାଏ, ମିଠା ଆମ୍ବ, ଖଟା ଆମ୍ବ ଏସବୁ ଥାଏ। ସେହିପରି ଆମର ଯେଉଁ ଉଗାଦି କରନ୍ତି ସେମାନେ କ'ଣ ଯେ ମିଠା, ପିତା, ରାଗ, ଲୁଣି, ଖଟା, କଷା ଆଦି 6ଟା ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଦ୍ରବ୍ୟରେ ବି ଏହା କରନ୍ତି। ଏହା ଜୀବନର ଭାବକୁ ଦର୍ଶାଥାଏ। ଟର୍ମିନା ମାନେ ତେନ୍ତୁଳି ହେଉଛି ସୋର୍ ଟେଷ୍ଟ, ଜାଗେରୀ ସୁଇଟ୍, ଅନଡ୍ରାଇପ୍ ରୋମ୍ ଟ୍ୟାଙ୍ଗି, ଏଷ୍ଟ୍ରାଇନ୍ ଟେଷ୍ଟ ସରପ୍ରାଇଜ୍, ନିମ୍ ଫ୍ଲାୱାର ବିଟର୍ ଟେଷ୍ଟ, ଦ୍ୟାଟ୍ ଇଜ୍ ବ୍ଲାକ୍ ପେପର ସ୍ପାଇସି, ହଟ୍ ଟେଷ୍ଟ, ସଲ୍ଟି ଟେଷ୍ଟ। ଜୀବନର ଏସବୁର ସମାହାର। ସେଇଥିପାଇଁ ଆମର ନୂତନ ବର୍ଷ କିପରି ହିନ୍ଦୁ ନବବର୍ଷରେ ଏସବୁ ପାଳନ କରାଯାଏ। ଆଉ ଆମର ଓଡ଼ିଆ ନବବର୍ଷ ମହାପ୍ରଭୁ ମହାବୀରଙ୍କ ଜନ୍ମଦିନରୁ ମାନେ ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କର ଜନ୍ମଦିନରୁ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଥାଏ, ଯାହାକି ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି ଭାବରେ ନାମିତ ଅଛି। ଏହି ଚୈତ୍ର ମାସର ସଂକ୍ରାନ୍ତିକୁ ହିଁ ପଣା ସଂକ୍ରାନ୍ତି କୁହାଯାଏ। ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ଏହି ତଥ୍ୟ ଭଲ ଲାଗିଲା ନିଶ୍ଚିତ ଭାବେ ଲାଇକ୍, ସେୟାର ଆଣ୍ଡ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦେବେ। କମେଣ୍ଟରେ ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ କହିଦେବେ। ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ, ହର ହର ଶମ୍ଭୁ। ସମସ୍ତଙ୍କୁ ହିନ୍ଦୁ ନୂତନ ବର୍ଷର ଅନେକ ଅନେକ ଶୁଭେଚ୍ଛା ଓ ଶୁଭକାମନା। ପ୍ରଭୁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଘଣ୍ଟ ଘୋଡ଼େଇକି ରଖିଥାନ୍ତୁ।